एकदम गंभीर प्रश्न हो प्रश्न आम्ही बीएससी सगळ्यांनी चर्चा केली. आय बॉट इट टू दी नोटीस टू यू अँड टू दी ऑनरेबल चीफ मिनिस्टर. खास करून स्पीकर सर आयच्या दिसाक जो एक मुगेलो जो 28 स्टार क्वेश्चन नंबर 1A हो सेस आणि कंप्लायन्स हेजेर आशिल्लो तो ट्रान्सफर करून आज आन्सर दिला. स्पीकर सर ही व्हॉट इज दिस 3 पुसां जाली. स्पीकर सर आय हॅव रिटन अ लेटर टू यू. दिस इज द लेटर रिटन टू यू ऑन 16 जुलै. ही प्रथा लोकशाहीची हत्या करपाची. जेन्ना आज आम्ही प्रश्न घालता वन येवन मुगेलो प्रश्न आशिल्लो हो ट्रान्सफर करून खोडशाचो प्रश्न हे जिंदाला नगांनी लागून हितून 3-4 हजार कोटीचो घोटाळा आसा. आणि हे प्रश्न कित्याक प्रश्न जाऊ दी कित्याक ते प्रश्न ट्रान्सफर करावे. अरे स्पीकर सर I raised a point of order. Speaker sir, I have raised a point of order. तुम्ही हे तुगेले स्पीकर सर क्वेश्चन और जाऊया. स्पीकर सर ओ घोटाळो स्टार्ट पहिले दिसा कमेंट तू आता ट्रान्सफर केला. ऑपोजिशन लीडर ऑपोजिशन लीडर सांगा आज सांगा क्वेश्चन और केलो ही लेटर स्पीकर सर ही लेटर तू पुरवल्या स्पीकर सर. यस स्पीकर सर दिस इज फॉर द थर्ड टाइम. दिस इज हत्या ऑफ लोकशाही. क्वेश्चन बाबा एक क्वेश्चन स्पीकर सर एमर्जन्सी लायली स्पीकर सरकार हत्या सोड्यांच करता. पॉइंट ऑफ ऑर्डर जेन्ना काढले आशिल्लो हे मोगन पळय सिद्धांताचे सरकार गोडशान आज तुझे स्पीकर सर या मंत्री अरे अनस्टार्ट रिप्लाय दिला कन्वर्ट कोण अनस्टार्ट रिप्लाय रिप्लाय आज दिले ऑपोजिशन लीडर कामकाज मंत्री
नोटिसी धाडिल्ल्यो आहा नॉर्थ गोवा आनी साउथ गोवा एका हाऊस डिस्टर्ब करपाचे आसा तेका क्वेश्चनावर चलोवपाचो ना म्हणून 28 फुडल्या येवपाचो आहा त्या प्रश्नाचेर अरे कसली हत्या तुम्ही सगळ्यात व्हडली हत्या केली तुमची हत्या खरी जर केल्या आसत जाल्यार दोन विषय आसा एक लक्षात ताका दोन विषय आसा त्या संबंध दोन विषय आसा एक पंचायतची इल्लीगल नोटीस हो एक विषय आसा आणि दुसरो विषय कोर्ट PWD ची सर्वे आणि कोर्ट म्हणजे एकाच वेळाचेर दोन विषय तू श्री उल्हास बिझनेस बहुजन समाजाचे तुमका पडून द्या केले नका 15 दीस आसा क्वेश्चन ऑफ आज न्यूजपेपर फ्रंट पेज सभापती माझे दोन प्रश्न मांडलेला आहे सर माझा प्रश्न स्पीकर सर रिवाइज बिझनेस हाऊसिंग बोर्ड ही स्ट्रॅटेजी झाली प्लॅनिंग हॉटेलांतून 1970 किती राबवली स्पीकर सर रिवाइज बिझनेस किती असा स्पीकर सर यस ही प्रथा EWS ही स्ट्रॅटेजी झाली हॉटेलांतून त्या टायमाचेर 50 मीटर अरे इकॉनॉमिकली वीकर सेक्शनाक घरा बांदताले LIG घरा बांदताले लोवर आपले स्वतःचे स्वप्न असलेले ते गोवा हाऊसिंग बोर्ड पूर्ण करताले पण स्पीकर सर आता